निमन ब्याह कह के अपना जनाना के घर में बैठा दिया। अपने चल गए बहरा कमाए। बहरा में जाके न एगो खत भेजा तारन, न खबर भेजा तारन, न खर्च बरच के 5 गो रुपया मनी आर्डर। एजा घर में बैठ के प्यारी सुंदरी रोआ तरी आ कह तरी का कह तरी हो। पिया कहलनी बहरा जाई कुछ दिन में घूमी के रे आई। कहलन की बहरा जाई भी कुछ दिन में घूमी के आई भी कुछ दिन में घूमी के आई भी। कहलन की बहरा जाई भी कुछ दिन में घूमी के आई भी कुछ दिन में घूमी के आई भी। ए राम सूता बाबू गल कब गईले भागल होना। ए राम सूता बाबू गल कब गईले भागल होना। पहिले से रही तनी भर जागल होरा। ए राम पहिले से रही तनी भर जागल होरा। ए राम पहिले से रही तनी भर जागल होरा। ए राम पहिले से रही तनी भर जागल होरा। तब से न नींद आवेला घर नया ननवा भावेला घर नया ननवा भावेला। तब से न नींद आवेला घर नया ननवा भावेला घर नया ननवा भावेला। ए राम एही सोची मनवा भइल बा पागल होरा। ए राम एही सोची मनवा भइल बा पागल होरा। ए राम एही सोची मनवा भइल बा पागल होरा। ए राम एही सोची मनवा भइल बा पागल होरा। कहता भिखारी दास कहत भिखारी दास दिया राम घर खास दिया राम घर खास। कहत भिखारी दास दिया राम घर खास दिया राम घर खास। ए राम सावरी सुरतिया मनवा में लागल होरा। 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 ए राम सावरी सुरतिया मनवा में लागल होरा।
प्राण प्यारी सुनत हो। का कहतनी है स्वामी जी? अरे तने एक लोटा पानी पियाओ मिजाज में। अरे नर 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 नर